कोन रे रात चिल्लाथे आधा रात के रे? ये डहन तो कोई नहीं दिखत हे रे। देख तो। नहीं हे रे, कोई नहीं हे। कोई नहीं हे? हाँ। वो दे हरे। अरे, वो नहीं चिल्लाय रे, मन चुप्पे हवे। हाँ। वो दे। तुमन चिल्लाथो का वो? नहीं चिल्लान कथे रे। नहीं, नहीं। ये काय रे? ये हरे रे। काय रे? परेतिन। अरे ये बाबू, परेतिन के चक्कर में मत जा रे। कैसे कर ली रे? लेग जाथे भाई, लेग जाथे। अरे तोला लेगही रे, तोला। ऐसे? तो ऐसन मैं घर जाथों भैया। ये गोपाल। काय जी? ते चुपचाप बैठ। अच्छा, मैं चुपचाप एकर बैठूं, तहां ते सुट ले भगाबे घर। अरे भगवान, भागने वाले इंसान हों बाबू। ऐसे? अरे दुनिया के परेतिन ला निपटात आत हों। ते ये तो खरतुली के परेतिन रे। ऐसे? हाँ। चले ठीक हे भैया, मैं एकर बैठे हों, ते जा। मैं जा। हाँ, ले जा, जा, जा। अरे कहाँ जाही रे ऐसन, ऐसन। आई, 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 आई। तोर आँखी नहीं दिखत हे का? त मैं तोरे आँखी में देखत हों का? ये कहाँ रेहेस रे सुसु नाक के? वाह रे कौआ नाक के। हाय, तोर चाल दिखत हे रे परलोकिया। तैं होबे, होबे, होबे जरूर। अरे हाँ, होबो, होबो। भगवान चाही ते काली 12 बजत ले बाबू हो। बाबू होथे। देखे बेईमान ला, पढ़े लिखे ला तको ठाए नहीं गा, बाबू होबो हो करत। अरे हो सकथे ऑर्डर आगे त। कैसे? अरे बाबू। बढ़िया हे, बढ़िया हे, अंगठा छाप। अरे मोला डर रहा। आइए, ले देखा तो बहिनी हो, मैं कहाँ जात हूँ, कहाँ नहीं या। ये परलोकिया टुरा मन सरी, परलोकिया टुरा बिल्होरत हे या। लेकिन एक ठन बात हे बहिनी हो, जिहाँ जात हो तिहाँ जाए बर तो जाओ, लेकिन कहाँ के रहवइया ना, तेला पूछ ले, तेकरे बाद में जाओ। आइए गा, आइए गा, या दा, दा, दा। अच्छा, मोला बुलाती है? हाँ, मैं तोला बुलात हूँ गा। अच्छा, काय बता? ए, बला लेना और मार देना। मैं तोला पूछथों रे, माई लोगन तोर आँखी में नहीं दिखत होही, तो दुरिहा ले गोठियात नहीं बने? त तोर आँखी नहीं दिखत हे, मैं अतिक दुरिहा में होते हैं। आ, ये सुनत हस का? अच्छा। वैसे खेल छपाई परत हे। ले वो बता। आ, ये तुमन ला मैं पूछथों गा? काला? तुमन कोन डहर के अस कहिथों गा? अब वो मैं हम मोर दादा डहर के हूँ। आई, आई, आई। वो अपन मामा डहर के। हाँ, मैं मोर मामा डहर के हूँ। वाह रे पागल। आइए, ओइसन नहीं पूछों रे भैया। ओइसन बात नहीं। हाँ। फिर कैसन बात हे? आइए, तुमन ला मैं पूछथों गा। हाँ, हाँ, हाँ। तुमन कोन जिला के अस कहिथों गा? मैं सुसु बिला के हूँ। आई, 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 आई। वो मुसवा बिला के। हाँ, तेरे बेईमान नहीं तो। हैं? आई, ओइसन नहीं पूछों रे पगला। ओइसन नहीं। त? कैसन बात हे? आइए, तुमन ला मैं पूछथों गा। हाँ। तुमन कोन ग्राम के? ऐसन बात हे। ये दे अभी समझे हवा। मैं ना 250 ग्राम के। आई, आई, आई। अउ और का? 500 ग्राम के। लगे ते बेईमानी तो। का बताऊं रे, तोर अंगरी संभाल के रख। अभी नाक में कोचक दे रहे। आइए, ले देखा तो बहिनी हो, मैं काला पूछथों ते काला बताथे या। ऐसे लगथे, ये टुरा निच्चट लेड़गा निच्चट भैया एकदम पूरा। हाँ, मैं पागल हूँ, पागल। सही में ताय पागल हे तो हे। हाँ, पागल हन ले। अब वो हवे त हवे पागल, अब एकर संगवारी ढेखरा बरोबर दिखत हे, ये लो, लाजरी। ये का बात हे? झगड़ा लड़ाई दूसरा सन और दूसरा डहन उंगली, अच्छा बात हे का? ये कस का, वो तो संगवारी हे। हाँ। ओकर कर अक्कल बुद्धि नाम के चीज नहीं हे। अरे नहीं हे, वो नहीं हे। तोर कर कतकी दिमाग हे, नहीं हे रे? अरे दिमाग ला का पूछथस वो? का बात हे तेला नहीं पूछस? अरे, मैं ओला अतरी पूछूं का? हाँ? तुमन कोन डहर के, कोन जिला, कोन ग्राम? भीतरीच ला पूछहूं का? ये दे, अतकी बात हरे ना। हाँ। हम दोनों भाई ला पूछेस वो। हाँ। हम तो ग्राम चिखली के हन वो, चिखली, चिखली, चिखली। आओ, ये चिकनी के चिकनी, अउ मैं हा लद्दी के, अउ ये हा खजरी। खजरी के। वइसन बात नो हे दीदी, हमन ग्राम चिखली बांधा बाजार करके सुने हन। हाँ। अब अभी नवा नवा जिला बने हे वो, मोहला, मानपुर, चौकी, उही गांव के हरन हा। आई, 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 तुमन बांधा चिखली के हो गा? त वो। आई सुनत हस गा? का होगे? आई महूं तो बांधा चिखली के बेटी माई हों गा। बांधा चिखली के बेटी माई हों कथे दीदी, कब के आए हे तुंहर गांव में वो? हैं? आज अइसे, तभे मैं नहीं पहचानत हूँ वो। आई, आई, मैं नहीं पहचानत हस? हाँ। आई दिनेश साहू जानथस नहीं? दिनेश साहू। हाँ, तेरे साहू, साहू ल नहीं जानत हस ते तेली। त ते ह मोर करा के काबर करत हस बरपेली? ओला तो भैया कथंव। आई, महूं तो ओकर बड़े बहिनी हंव गा। अरे, बड़े बहिनी हस? अइसा का? वइसन में तोला दीदी कहूं वो। आई, आई, आई। पाँव परत आई, दीदी। खुशी रह भाई, खुशी रह गा। वइसन में तो मैं एला भांटो कहूं रे। पाँव परत हों भांटो। देखे बेईमान ला, कते टूरी जाति ए, कते टूरा जाति ए, पता नहीं होही गा। अरे, टूरा जात ला भांटो कथे। टूरा जात ला दुनिया भांटो कथे। पाँव परत हों भांटो। ए हरे तोर भांटो। ते में दोनों भाई हरन का रे? अरे, हव का रे? इकर घर के कबो जी भांटो। अच्छा। अउ ये ह दीदी हरे। अच्छा। चल पाँव छू दे। हाँ। पाँव परना हे। त जी। ले खुशी रह दीदी। अपने पाँव परत, अपने को दे। अब येला धर के कहाँ जात हस? सुनत हस भाई, ये तुम्हर बचपन के याद आथे का? हैं? ये दे तरिया ले नहा के आत हों। अब ये शंकर भगवान के मंदिर में पूजा करे पानी रितोय बर जात हों भाई। अरे गोपाल। हाँ भाई। दीदी अभिन के मंदिर जात हे। और बहुत अच्छा बात हे जी। अरे चल ना रे तोर सन भट्ठी। हाँ, भट्ठी जा। देखे बेईमान ला, दीदी सुग्घर मंदिर जावत हवे, त चल रे भाई मंदिर के छोड़ दे भट्ठी। बाबू भट्ठी नहीं जाना हे रे, दीदी सन में सुग्घर मंदिर जाना हे अउ अपन चोला ला तार लेना हे भाई। अइसन बात हे भाई। हाँ भैया। त चलो महूं तुंहर सन जाहूं भाई। चलो भैया। चल वो दीदी। चलो दीदी। चलो भैया। चल आज बहिनी। तीनों भाई बहिनी मिल के भोलेनाथ शंकर जी ल मना ले। मना ले, मना लेबो दीदी। चल बहिनी, चल। सुनत हस शंकर? सुना मोर बहिनी। परी तरी देवता। वाह मोर दीदी। वाह मोर बहिनी। पीपर तरी आसन वो दाई। वाह मोर दीदी। शिवाजी माता। परी तरी देवता, पीपर तरी आसन दाई, शिवजी मा पानी डारू, तोरी आसना। परी तरी देवता, पीपर तरी आसन दाई, शिवजी मा पानी डारू, तोरी आसना। मोर बहिनी। आई बरी तरी। तरी देवता। हाँ मोर बहिनी। पीपर तरी आसन। आसन वो दाई। शिवाजी मा पानी। तरी देवता पीपर तरी आसन दाई, शिवाजी मा पानी लायो तोरी अंगना। तरी देवता पीपर तरी आसन दाई, शिवाजी मा पानी लायो तोरी अंगना। तरी देवता पीपर तरी आसन दाई, शिवाजी मा पानी लायो तोरी अंगना। तरी देवता पीपर तरी आसन दाई, शिवाजी मा पानी लायो तोरी अंगना। शिवाजी मा पानी लायो तोरी अंगना। शिवाजी मा पानी लायो तोरी अंगना। आइए, देख ले, देख ले दीदी, हमर घर सियान ला। मोला सुबे कुन के बता के निकले हे बहिनी हो। देख सियानहिन, साल भर में एक बार मड़ई मेला हर आथे, अउ हमर घर 10 झन सगा होइया जवइया कहिके, अउ ले देख ले हमर घर डोकरा ला। बिहना कुन के निकले हे, कहाँ गे हे, कहाँ नहीं, अभी तक ओकर पता च नहीं हे। आइए, मड़ई बिहा गे, सब हो गे, अउ हमर घर सियान काकर घर जाके बैठ गे। आई कहूँ कर नहीं दिखे, मैं चिल्ला के देख लेथों। अइया प्रकाश के बाबू आवत गा। अइया आजा सियान, जल्दी आ जाओ। ये प्रकाश के मामी हवस का वो? कइसे बाबा? का हो गे दिनेश? तोर दिमाग सठिया गे का गा? अरे मैं कइसे कहि पारेंव रे? ओकर मम्मी बोलथन त ओकर मामी बोलत हस। अरे ओकर मम्मी कहत रहे, मामी कहि पारेंव रे। मैं दूसरा आवाज लगात हूँ। ये प्रकाश के दाई हवस का वो? ये देख रे, अभी तो पूरा चिल्लात रहिसे, वहाँ देख रहे होता, प्रकाश के बाबू हवस का वो कहि। घर में आके देखथों, सियान ते सियान, लइका तक मन नहीं हे। अच्छा, ये मन कहाँ चल दोही कथों? हाँ, ये मन खुरथुली गे, खुरथुली मड़ई देखे ला। अब मैं ह काम खोजे ल गे रहेंव, ना तो मोला काम मिलिस, ना तो मोला दाम मिलिस। अब ये मन खुरथुली में जाके का जलेबी, का खोवा, रंग रंग के मिठाई खावत हे। अब मैं ह घर में पोट पोट भूख मरत हूँ। रहा डोकरी, रहा, रहा, रहा। आज तो झगरा मत करई आज। आई, आई, आई। चाहे डोकरी रहे, चाहे डोकरा रहे। आई, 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 ये देख ले। दुनिया में होही, लेकिन हमर घर सरी सियान ने होही। बिहना कुन के निकले, अभी तक ओकर दउहा नहीं हे। उहिल कती चल डोकरी, साल भर में एक बार मड़ई मेला आथे। चल दोनों झन घूम के आ जाबो, कहिके नहीं बांधे। आज अपने नाव जग्गा के झन मड़ई के, आज तो आन दे बहिनी, जा तेरा झगड़ा हे वो, चाहे डोकरी रहे, चाहे डोकरा रहे, तोर मुंह में आगी लगे, या के तो देखा। अरे जा, जा रे। तोर मुंह में आगी लगे रे। दुनिया भर घूमत हे। नहीं, नहीं, नहीं। ये दैवा। अरे भाई, सोले ला अपन पैसा के पिए हे, ते सियान आदमी पर काबर झपात होई कथों। राह रे सोले वाले हो, तुहर मजा बताहूँ राह रे ले, हाँ। ये दई, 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 मैं का ठुड़गा म झपा गेंव, दई, दई। अच्छा, मैं का ठुड़गा म झपा गेंव, कोई कहत हो, त ये, हाँ, हमर घर के बुड़गा मोर ऊपर आ झपा। मैं दूसरा होई कहत रे मितान, तोर मितानिन जे माहे तैसे लगथे, तोला कहीं लगथे रे? मैं दारू ला पी के मड़ई में घूमत हूँ, त ते गाड़ा कस भैया, का रे घर घूमत हस? तोला कहीं समझथे? हाँ, मोला त कहीं नहीं समझे वो। तोला तो भारी, भारी, भारी समझथे तोला। अरे हमर छत्तीसगढ़ के नियम हे, हमर गंवई गांव के नियम हे, कोई तले ले मेहमान आथे, सियानी आदमी आथे, सुंदर एक लोटा पानी देना चाहिए, पाँव पलई करना चाहिए। ये टूरी जात मन के धर्म हे, कहीं जानथस? आई, आई, आई। सही बात हे दीदी हो। हमर घर डोकरा कहाथे, सियनहा कहाथे, बड़े बात ला कहाथे बहिनी हो। हमर नारी मन के धरम हे दीदी हो। कहूँ डहर ले अइसना पति परमेश्वर देवता के भगवान होथे बहिनी हो। एक लोटा पानी धरिस ते पाँव पर रिस। अब मैं नहीं देवता कर स्थिति डोकरा भड़क गे। कइसे मनाबो मौसी? मना के देख लेथन। आई, आई, आई। ये दे सियान पानी वो। साहेब बंदगी साहेब। ये दे, अइसे आदत बना के रखना चाही टूरी जात मन ला। हाँ। मैं इही कर कहा तो तहूँ मन ला कहा तो। अब ये बताओ। हाय। अउ लइका मन कहाँ चल दिस ओ? आइए। हाँ। जे लइका मन के बारे में पूछत प्रकाश के बाबू। हाँ, हाँ। लइका मन कहाँ जाही वो? हाँ। पढ़े बर ना स्कूल गे हे वो। स्कूल गे हे वो? हाँ। अभी नहीं आए। आइए, अत्ती जाने नहीं आए सियान। मैं अपने बुला के लात हूँ। हाँ, ले जल्दी जाओ। ए बेटा प्रकाश रे, ए बेटा आकाश। तुमन काबर झगरा हो, झगरा रे? Check, check. Hello, check. देख न ददा, मोर मिठाई ल धर ले हे गा। का मिठाई ले रे? काड़ी मिठाई ल ददा। काड़ी मिठाई ले ते सब। हाँ। ए बाबू। हाँ। अरे वो काड़ी मिठाई मोला एक नंबर लगिस गा, मैं सब्बो ल मैं खा डरे हूँ। ते सब्बो ल खा दे रे। त बाबू। त मोला त भूख लगत हे, मांग ना ददा। अरे ते सब्बो ल काबर खा देता रे? अरे त मोर पेट ले निकाल ना। अरे तोर बर दूसरा ले दूँ रे। ददा, हाँ। त मोला त अब्बड़ भूख लगत हे गा। काला खाबे? अब मिठाई वाला मन तो चल दिस होही ददा। त कहीं कुछ? त एक काम कर। हाँ। वहाँ दे दुकान दिखत ददा। हाँ, हाँ। मोर बर पार्ले जी बिस्कुट लेबे गा। ते पार्ले जी खाबे? हाँ। ए बाबू। हाँ। ओ पार्ले जी ल मैं नहीं खाऊं का, सिट्ठा लगथे मोला वो। ते काला खा डारबे रे? अरे क्रैक जैक, क्रैक जैक। वाह रे चॉइस वाले मेरे बेटे, ए क्रैक जैक कहाथे। त बाबू। ए पार्ले जी कहाथे। हाँ ददा। अरे मोर कर 10 रुपया, 10 रुपया। वाह, 10 रुपया धरे हस ददा। हाँ। मोर बर पार्ले जी बिस्कुट लेबे गा। बाबू, हाँ। क्रैक जैक के लेबो? पार्ले जी लेबे गा। अरे एक के ठन लेबो रे। अरे काला लेबे? का? बाबा जी के ठुल्लू। वाह, देख ले। माँ, माँ। आइए आगे बेटा। पाँव परत हँव मोर माँ। आइए खुशी रह बेटा आकाश। पाँव परत दाई। आइए खुशी रह बेटा प्रकाश। आई कहाँ गे रहे बेटा? अरे हम तो स्कूल गे रहेन माँ, पढ़े बर गे रहेन। हम तो बांटी खेले ल गे रहेन। बेटा प्रकाश, ये दे तोर बड़े भाई हर कहाथे गा, माँ, हमन पढ़े बर स्कूल गे रहेन अइसे कहिके। अउ ते कथस बेटा, बांटी खेले ल गे रहेन माँ अइसे कहिके कथस गा। अइ सुनत हस बेटा प्रकाश, बांटी खेले म हमर जिंदगी हर नइ चले बेटा। ये दे तोर बड़े भाई कहाथे ना, पढ़े ल गे रहेन माँ अइसे कहिके। ओइसने बढ़िया, दुनों भाई पढ़ लिख के मोर नाम चला लू रे मोर बछरू। भैया। काई छोटे भाई? कइसे वह दाई ह मोला अतका प्यार से बछरू। तोला बछरू कहाथे जी? त मैं बछरू हरों यार। अरे नोहस मोर छोटे भाई ते बछरू। त सुन ना भैया। काय छोटे भाई? मोला एक ठन बात समझ में नइ आय। हाँ बोल ना यार। दाई ह मोला बछरू कथे, त वइसन में हमर ददा गोल्लर होही का? अरे वाह रे वाह रे भकला, ते एकदम भकला हस का जी। ए तीर में आ मोर छोटे भाई, जल्दी आ। कइसे? अरे अपन के माँ बाप ला अइसे नइ कहय मोर छोटे भाई। नइ कहय भैया। अरे नइ कहय जी। त अपन के लइका ला बछरू भी नइ बोलना चाहिए यार। अरे छोटे भाई तोला मया म ओसने बोल दिस जी। अइ सुनत हस बेटा प्रकाश, अइ वइसन बात नइ हे बेटा। जब तुमन दुनों भाई छोटे छोटे रहेव ना गा, त तुमन ला ना बेटा, पाँव पोटारे तेकर सुरता इसने पर कहीं परे हो बेटा प्रकाश। हाँ दाई। अइ सुनत हस बेटा आकाश। हाँ मोर माँ। मैं हमर घर के स्थिति के बारे में सोचथों गा। सही बात मोर माँ। ये दे हमर डोकरी अउ डोकरा के जिंदगी का ठिकाना हे बेटा। हाँ मोर माँ। काली परन दिन मर जाबो तेकरो कोई भरोसा नइ हे गा। त मैं सोचत रहेंव, ये दे अब तुमन दुनों भाई जवान हो गे हो बेटा, त तुंहर मन के बिहाव ल एसो कर देबो का अइसे कहिके कथों। आहा देख ले, आहा देखे छोटे भाई। का होगे भैया? वाह माँ मोला बिहाव कर ले कहाथे छोटे भाई। बिहाव कर ले कहाथे? हाँ मोर छोटे भाई। ये बढ़िया बात ला बोलत भैया। दाई बिहाव कर ले कहाथे तोला, बिहाव कर ले यार, हमर घर में ना नवा भौजी आ जाही भैया। हाँ, मैं बिहाव नइ करंव। कर ले ना यार। नइ करंव ना मोर छोटे भाई। कर ले भइया। त मोर बदला ते कर ले ना त जी। तोर रहत ले मैं ह करहूं जी। नहीं छोटे भाई, अपन ला भी बिहाव नहीं करना हे मोर छोटे भाई। नहीं करन भइया बिहाव विहाव। आ तो, आ तो, आ तो बाबू। ये का हो गया? तुम तीनों माई पिला काला भीतरी में फुसुर फुसुर गोठियात हव? लइका मन ला मैं केहेंव सियान। हाँ। बेटा, अब तुमन दूनों भाई जवान हो गे हो का? हाँ। तुंहर मन के बिहाव कर देबो कहिके केहेंव। ते बने केहे। तब पूछ तो लइका मन का कथे। यहू टूरा बिहाव नहीं करूं कथे। मैं नहीं करूंगा। वो दे। यहू टूरा बिहाव नहीं करूं कथे। हाँ, हाँ। तुम तीनों माई पिला एक काम करो। अरे का बाबू, का, का? काला दादा? एसो मोर बिहाव कर देतेव का? हाँ, हाँ, बिहाव कर ले। आहा, देखे छोटे भाई। हाँ भइया। वाह, बाबू ह जवान होवत हे। डोकरा के आधा मेछा, मेछा पिरोनी पाक गे। देख ना छोटे भाई। हाँ बेटा, ये बुढ़ाथे ना तिहां ले एकदम टिंग, टिंग, टिंग करत हे। एकर नाव लेके मैं हलकान हो जाथों का गऊ। पागल होथे वो ददा, बुढ़ाथे अउ। सुन ना दाई। हाँ बेटा। लेकिन मोला अब्बड़ भूख लगत दाई, कुछु खाए बर होही ते दे ना दाई। हाँ मोर माँ, कुछ खाए बर ला ना मोर माँ। अई ले बेटा, बइठ, मैं व्यवस्था करवात हों गा। बैठ जा छोटे भाई। अई हाँ भइया। प्रकाश के बाबू। का हो गयो? ये दे लइका मन स्कूल डहार ले आइस हे वो। हाँ, हाँ। एक झन कहाथे माँ, हाँ। बासी होही ते बासी ल दे ना माँ। हाँ। एक झन कहाथे भात होही ते भात दे ना माँ। त मैं कइसे करूँ? कहीं तो नहीं हे घर में वो। अई सुनत हस सियान। हाँ। ये दे पटेल बबा घर दूधी बनी में गे रहेंव वो। अच्छा। दू पइंट चाउर ला दे रिहिस सियान। हाँ, हाँ। रांधेन गढ़ेन खान पीन त सब पउरा गे वो। कहीं तो नहीं हे घर में। अई एको दाना चाउर दार नहीं हे सियान। वाह रे गरीबी, असनो घला गरीबी नो दादा, हमर घर चाउर नहीं, दार नहीं, पैसा कौड़ी तक नहीं। मैं एक काम करथों मैं। अई का काम सियान? मैं सरपंच घर जात हों मैं। अई का जाती बारू? दू गाठा चाउर मांग के लाहूं, बनी कमा के छूट देबो। अई, वइसन बात हे ना सियान, हाँ। त तुमन जल्दी जाव। लइका मन भूख मरत हे, वो मैं आगी ल बार के रखे हों। ले मैं जात हों। अरे कहाँ जात हस बाबू, कहाँ जात हस गा? का करबे बेटा, हमर गरीबी रे, हमर घर चाउर नहीं हे, दार नहीं हे, पैसा कौड़ी तक नहीं हे। मैं सरपंच करा चाउर मांगे ल जात हों। आहा, देखे छोटे भाई। हाँ भइया। जब बड़े भाई के रहत ले अउ छोटे भाई के रहत ले, जब हमर बाबूजी हा पर के यहाँ मंगे ल जही, अरे दूसरा के यहाँ मंगे ल जही, त हम दोनों भाई ला अच्छा नहीं लगही मोर छोटे भाई। कइसे अच्छा लगही भइया? सुनत हस ददा? हाँ बेटा। यहाँ ये घर में तोर दू झन नौजवान जवान बेटा हन गा। हाँ, हाँ। अउ ते कथस आज पर के दुवारी मांगे ला जहूं अइसे कहिके। हाँ। हम दोनों भाई ला अच्छा नहीं लगे ददा। हाँ बेटा। ददा, हाँ। ते तो जानथस गा मोर पढ़ाई लिखाई में मन नहीं लगे तेला। मैं जानथों तो बेटा, जानथों। अउ ये घर के गरीबी स्थिति ल देखथों ददा, हाँ, हाँ। त मोर मन में एक ठन ख्याल आत रिहिस गा। का बात के जी? ददा, हाँ। सोचत रहेंव नागपुर शहर कमाए खाए बर जातेंव। अच्छा। उहाँ ले कमा धमा के घर में दू पैसा भेजवातेंव। हाँ जी। त ये घर के स्थिति ह सुधर जतिस कहिके ददा। हाँ बेटा। ददा, हाँ। त मोर विही नागपुर शहर जाए बर मोर बर कोई डहन ले 5000 के जुगाड़ कर देतेस ददा। अच्छा, तोला 5000 रुपया होना। हाँ ददा। हाँ बेटा। ए बाबूजी। हाँ। अरे रायपुर में मोर संगवारी मन रथे बाबूजी। अच्छा। अरे कोई ह इंजीनियर में लग गे हे, हाँ। कोई ह मास्टर में लग गे हे, हाँ बेटा। त कोई ह पुलिस में लग गे हे बाबूजी। बाबूजी, हाँ। त मोर संगवारी मोला आजेच फोन लगाए रिहिस हे बाबूजी। अच्छा। उहाँ पुलिस वैकेंसी खुले हे करके बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। बाबूजी, हाँ। त ते मोला 10,000 देतेस। हाँ। अउ मैं हा जातेंव कथों बाबूजी। अच्छा, तोला 10,000 रुपया होना। हाँ बाबूजी। अउ तोला 5000 रुपया होना। हाँ ददा। अब मोर करा फूटे कौड़ी नहीं हे। ई का हो गे सियान? ये टूरा कहे न मैं पुलिस भर्ती में जात हों, मोला 10,000 दे कहाथे। हाँ। ये टूरा कहे न मैं महाराष्ट्र नागपुर कमाए ल जात हों, मोला 5000 दे कहाथे। हमर पैसा नहीं, कइसे कर? अई ये सुनत हस सियान। हाँ। आजकल के पढ़े लिखे लइका मन के ही समझदारी वो। हाँ, हाँ। अहू लइका बने सोचत हे सियान। हाँ। आज हमर घर के गरीबी स्थिति ल देख के, हाँ। मैं नागपुर शहर महाराष्ट्र कमाए बर चल दूं। एक आध कनिक कमा धमा के लाहूं। हाँ, हाँ। हमर घर परिवार चल जाही, सुधर जाही, बने चला बने कहाथे, बने कहाथे भाई। अउ अहू लइका बने सोचत हे सियान। हाँ, हाँ। आज माटी ढेला खन के लइका ला बीए कॉलेज करवा डरे हन वो। हाँ भाई। अगर 10,000 रुपया ल ला के नहीं देबो, हाँ। तब ये पुलिस के फार्म भरे बर कइसे जाही? कइसे जाही? ओकर पढ़ाई बेकार हो जाही। एक काम करथों। अई का काम सियान? मैं बहत्ते पारा म जात हों मैं, हाँ। अई का जाती बर ओ? उहाँ ठाकुर रंजीत सिंह आहे कथे, सबला करजा म पैसा देथे, त महूं बीस हजार मांग के लातेंव का कहत रहेंव। अई, ओइसन बात हे ना सियान। हाँ। त तुमन जल्दी जाव, बीस एक हजार रुपया निकाल के ला लो। काबर ये लइका मन के हमला भविष्य बनाना हे सियान।